जोहार। मेना लक्कादर? मेंदरा लक्की रई एंग्है कत्था? हेलो, एंग्है कत्था मेंदरी? हेलो, जोहार। कत्था मेंदरा लक्की रई, ने ने रअदर कमेंट उठिन ना। हाँ। लगे, तेंगा गुट्ठी। एकसन एकसन चेंप पुइया लक्की रई। इन्नेला मेना लक्कादन राँची नू हूँ चेंप पुइकी रई। इन्ना राँची नू हूँ चेंप पुइकी रई, गुमला नू हूँ चेंप पुइकी रई। लोहरदगा नू मला चेंप पुइया। ने बरचकनर प्रतिमा कुमारी। जोहार। जोहार। लगे। और ने बरचकनर मनीषा उराँव। कोड़े अन्ती? संदीप उराँव। जोहार। जोहार होरमारिन। जोहार बआ लक्कादन। जोहार ओ लग्गा लक्कादन। राम जनम मिंज, जोहार सर, जोहार। एन बाचका रहचकन इन्ना अंड़सना नू एंगा गे देरी मनो। ठीक रई? एन्ने लेखन 9:30 बजे गे बेड़ा चिचका रहचकन, अन्नु एंगा बग्गे मला 10 मिनट देरी मंजा केरा। इदिगे धपिन एदन। ठीक रई? पहें चेरो बाचका रहचकन, देरी मनो अन्नु हूँ नीम असरा एरके एन बरोन एन। अरा बाचका लेखा एन अंड़सकन। ठीक रई? ने ने अंड़सकन अर्जुन उराँव, जत तिर्की, जोहार सर, होरमारिन जोहार, जोहार, जोहार। लगे अन्ती एन्दरा, ओरे ननोन? तो इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, या ऑनलाइन इन्ना ता मेन्ता ओरे नना लक्कादन। ठीक रई? तो इन्ना ता हुरमी ओरे मना लक्की रई। लगे अन्ती। निम्है मुन्द बारे हुरमी ती मुन्द मेन्ता अंदरा लक्कादन। ठीक रई? सरिता मिंज, जोहार। लगे। मंडी उठोना दरा नन्ना न। हुरमी ती पुना मेन्ता। कुँड़ुख़र गही सुतियाम्बे अंड़सना उल्ला मुंडर एन्दरा पसका रहचर तेंगा। कुँड़ुख़र गही सुतियाम्बे अंड़सना उल्ला मुंडर एन्दरा पसकर रहचर तेंगा। ऑप्शन क किस, ऑप्शन ख अहड़ा, ऑप्शन ग डंगरा, ऑप्शन घ मनखा। एन्दरा उत्तरा अंड़सा लक्की रई? होरमर गे उत्तरा अंड़सा लक्की रई? पहला का C, हुरमी ती मुन्द चिचका प्रतिमा कुमारी, प्रदीप उराँव, सुरेंद्र कुमार, राम जनम मिंज। ठीक, ठीक, ठीक। शिव शंकर, पहला का A, Manisha Pandri, ठीक रई। होरमर गे सही से उत्तरा रई, ठीक रई। तो इन्ना ता हनी रई कि इन्ना ता हुरमी ती हनी एन्दरा मुंडा हनी कुँड़ुख़र का भी अंड़सियर सुतियाम्बे अंड़सियर, तो असन कुँड़ुख़र जर हनी मुंडर जे रहचर, आर डंगरा पसका रहचर। ठीक रई? अहड़ा मोखा गे। ठीक, कोड़े अन्ती। लगे पुना मेन्ता कालोत। सुतियाम्बे अंड़सना उल्ला मुंडर डंगरा पसका रहचर। ठीक। पुना मेन्ता। अम्बा खोबरारा एन निंग्है तरती पंचायत नू ओक्कोन अरा चाड़ेम नवई नन्तोन। ई कत्था ने बाचकी रहचा? ई कत्था ने बाचकी रहचा? ऑप्शन क चिगला, ऑप्शन ख घोड़ो, ऑप्शन ग तिल्लियस, ऑप्शन घ बंडियस। उत्तरा दूसरा का ए, शिव शंकर, शांति, पंची कुमारी, प्रदीप, सुषमा, प्रतिमा, सरिता, रामजनम, संदीप, ठीक रई। इबड़ा सब अन्ने लेखा रई। ठीक, कोड़े अन्ती। लगे अन्ती, पुना पुना। ठीक रई। अच्छा, अक्कुन हनी बरआ काला दूसरा, इदी उत्तरा मंजा केरा। हनी तीसरा क्वेश्चन, पलटूस एका बेसे नौकरी नना लगियस? पलटूस एका बेसे नौकरी नना लगियस? ऑप्शन क सरकारी नौकरी, ऑप्शन ख प्राइवेट नौकरी, ऑप्शन ग एनजीओ नौकरी, ऑप्शन घ मार्केटिंग नौकरी। एका नौकरी नना लगियस? तीसरा का ए, रामजनम मिंज, मनीषा उराँव, प्रतिमा कुमारी, सुरेंद्र उराँव, वर्ल्ड, फिर सुषमा कुमारी, शांति कुमारी। हाँ, ठीक रई, होरमर गही उत्तरा बरआ लगी रई ए, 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 सरकारी नौकरी। एकदम सही उत्तरा रई। पलटूस जे रहचस बगड़ू तंगदस आस सरकारी नौकरी नना लगियस। कोड़े अन्ती? लगे अन्ती। पुना मेन्ता तरा कादत। पलटूस एका बेसे नौकरी नना लगियस? सरकारी नौकरी नना लगियस। ठीक रई। नेवता चिआ गे एका गुस्ता बबुस बरचका रहचस? नेवता चिआ गे एका गुस्ता बबुस बरचका रहचस? तेंगा। ऑप्शन क पद्दन्ता गुस्ता, ऑप्शन ख सुसराल गुस्ता, ऑप्शन ग जेठ साड़स गुस्ता, ऑप्शन घ आखाड़ गुस्ता। 4 का सी। एकदम सही उत्तरा बरचकी रई। 4 का सी। नेखा बरचकी रई? पंछी कुमारी, प्रदीप कुमार, मनीषा उराँव, प्रतिमा कुमारी, चंद्रकांत उराँव, सुषमा कुमारी, शांति कुमारी, जेठ कुमारी, शिव शंकर। होरमर गही उत्तरा बरचकी रई 4 का सी। हाँ, नेवता अंड़सताने बरचकी रहचा, जेठ साड़स गुस्ता जे बबुस रहचस आस नेवता अंड़सता गे बरचका रहचस। ठीक रई? ठीक, पुना मेन्ता तरा कालोत। नेवता चिआ गे एका गुस्ता बबुस अंड़सका रहचस? जेठ साड़स गुस्ता। ठीक, कोड़े अन्ती। झरियो गही पद्दा एकसन रहचा? झरियो गही पद्दा एकसन रहचा? मंतोष लकड़ा, क्लास 12 में काम आएगा? क्लास अगर यानी खीरी अगर क्लास 12 में रई होले, इय्या नू हूँ नलख बरो कालो। ठीक रई? सिलेबस लेखा एरा लो, एका एका चीज कत्था जे रई, इथरी क्लास 12 में सिलेबस नू रई, आद इय्या नू बरआ ओंगी। ठीक रई? बस इदिन बग्गे रई। लेवल जे रई बग्गे इदिन गे मनी काली कि एकसन तिखड़ाना मनी असन इदिन बसेरना रई। अरे, इजगो तो बरचा उत्तरा हूँ बरआ लगी रई। झरियो गही पद्दा एकसन रहचा? ऑप्शन क खाड़ आ पक्खे, ऑप्शन ख खाड़ ई पक्खे, ऑप्शन ग परता किय्या, ऑप्शन घ परता मइय्याँ। ठीक रई, उत्तरा हूँ बरचा केरा। नेखा रई? प्रतिमा कुमारी, प्रदीप उराँव, मनीषा उराँव, शिव शंकर। ठीक रई, ले कोड़े कोड़े। ईद सही रई। पुना मेन्ता तरा कालोत। झरियो गही पद्दा एकसन रहचा? परता मइय्याँ रहचा। झगड़ू संगेस झगड़ूसिन गैरेज नू एन्दरा चिताचस? झगड़ू संगेस झगड़ूसिन गैरेज नू एन्दरा चिताचस? ऑप्शन क टेम्पू, ऑप्शन ख कार, ऑप्शन ग टैक्सी, ऑप्शन घ रिक्शा। 6 का D, Ram जन्म मिंज, सुरेंद्र कुमार, शिव शंकर, सुषमा, शांति, चंदमणि, प्रतिमा, वर्ल्ड हेरिटेज, संतोष उराँव, प्रदीप उराँव, ईर होरमा तेंगा लक्कनस सही सही। झगड़ूस संगेस झगड़ूसिन गैरेज नू एन्दरा चिताचस? रिक्शा। और अदी ती दिम ओना मोख़ा जे नना रई नन्ना। ठीक रई? ख़ने शहर नू झगड़ूस नना हेलरस, रिक्शा चलवा हेलरस। झगड़ूस संगेस झगड़ूसिन गैरेज नू एन्दरा चिताचस? आस रिक्शा चिताचस। ठीक रई? कोड़ेन्ती। अंजला एका शहर नू रआ लगिया? अंजला एका शहर नू रआ लगिया? ऑप्शन क लोहरदगा, ऑप्शन ख गुमला, ऑप्शन ग राँची, ऑप्शन घ पटना। 7 का C, Ram जन्म मिंज, सुरेंद्र कुमार, शांति कुमारी, चंदमणि उराँव, शिव शंकर, वर्ल्ड हेरिटेज, पेशकर प्रतिमा, मनीषा, प्रदीप उराँव, संदीप उराँव, सरिता, अभिषेक लकड़ा, होरमर गे बरआ लगी, जट तिर्की, होरमर गे उत्तरा रई C, C, C। मने अंजला जे रई आद एकसन रआ लगिया, राँची शहर नू रआ लगिया। ई अंजला जे टीप रई, अइय्या नू राँची शहर ता दिम कत्था नंजका रई। ए राँची शहर ता कत्था हुरमी नंजका रई। ठीक रई, राँची शहर ता एन्दर एन्दर रई, रतन टॉकीज गे कत्था नंजका रई, राँची शहर ता मेन रोड गे कत्था बाचका रई, राँची शहर ता प्यारेलाल चौक गे कत्था नंजका रई। अरा हनी कडरू, राँची शहर ता कडरू पद्दा गे कत्था नंजका रई। अरा राँची जिला ता मांडर ब्लॉक, मांडर थाना रई आद, अरा कड़गे ता नंजका रई, मुड़मा गे कत्था अइय्या नू ई खीरी नू नंजका रई। ले कोड़ेन्ती। अंजला एका शहर नू रआ लगिया? अंजला राँची शहर नू रआ लगिया। आदिवासी और लड़का आंदोलन ने टूड़का रअनर तेंगा। आदिवासी और लड़का आंदोलन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन ख बिहारी लकड़ा, ऑप्शन ग अहलाद तिर्की, ऑप्शन घ कार्तिक उराँव। एन्दरा उत्तरा रई 8 का? होरमर गे उत्तरा बरआ लगी रई, सुरेंद्र कुमार, शिव शंकर, सुषमा कुमारी, पंडरी, रामजनम, प्रदीप उराँव, प्रतिमा कुमारी, शांति तिर्की, पंची कुमारी, होरमर गे बरआ लगी उत्तरा सही सही। एन्दरा रई, आदिवासी और लड़का आंदोलन ई टूड़का रई बिहारी लकड़स गही। ठीक रई, 1966 ईस्वी नू, हाँ, ठीक रई, कोड़े रई। संदीप उराँवस तेंगका बआ लक्कादस कि 1966 ईस्वी नू बरची रई, सही कत्था रई। लेकिन इदिगे मुंजा कर आदिवासी और लड़का आंदोलन ने टूड़का रअनर, आद बिहारी लकड़स टूड़का रअदस। कोड़ेन्ती। पीसी बेकस गही कुन्दरना एका चान नू मंजा? पीसी बेकस गही कुन्दरना एका चान नू मंजा? ई बरआ लगी रई 9 का C। 9 का C, मतलब 9 का C एक हो रई। सीधे सीधे बर। मतलब एन ऑप्शन नू तेंगा एका चान नू बरचकी रई। एन ईस्वी मल मेंजकादन। ठीक रई, अच्छा लगे तेंगना चिदन। ऑप्शन क 1914, ऑप्शन ख 1944, और ऑप्शन ग रई 1924, और ऑप्शन घ रई 1971। तो एन्दरा मनो कालो इदिगे 9 का C। हाँ, ठीक, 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 ठीक। होरमर गे बरआ लगी रई, ठीक, ठीक, ठीक। सुरेंद्र कुमार, पंडरी कुमारी, संदीप उराँव, शांति तिर्की, शिव शंकर, प्रदीप उराँव, प्रतिमा कुमारी, रामजनम, इबड़ा होरमर गे सही सही उत्तरा बरआ लगी रई। और एन्दरा रई कि पीसी बेकस गही कुन्दरना जे रई आद 1924 ईस्वी चान नू मंजकी रई। कोड़ेन्ती। पी सी बेकस गे कुन्दन एका चान नू मंजकी रई, 1924 ईस्वी चान नू मंजकी रई। इंजो गही संगी बक तेंगा। इंजो गही संगी बक तेंगा। ऑप्शन क ककड़ो, ऑप्शन ख चोप्पो, ऑप्शन ग अम्म, एकाद हूँ मल्ला। लेके तेंगा अन्ती, नेखा अंड़सकी रई 10 का 10 का उत्तर देवा के लिए, ने हुरमी तो मुंज चिचकन। राम जनम मिंज वर्ल्ड जिला तिर्की, अरा पंडरी कुमारी, शिव शंकर, अमिता, सुषमा, संदीप, जट तिर्की, सुरेंद्र कुमार, प्रेम कुमार, प्रेम प्रकाश, प्रतिमा कुमारी, हुरमी उत्तरा चिआ लक्कनर एन्दरा कि क, इंजो गही संगी बक क, ककड़ो। ठीक, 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 ठीक। इंजो गही संगी बक मनो कालो ककड़ो। दे, एन तो उत्तरा दिम कारी। इंजो गही संगी बक ककड़ो दे रई। पोक्ता गही बिड़दो बक तेंगा। पोक्ता गही बिड़दो बक तेंगा। ख। पोक्ता गही बिड़दो बक ओल्पो। ठीक रई। सही रई। पोक्ता गही बिड़दो बक ओल्पो। लेगे ठीक रई। अक्कुन मुंजरा। इदिम बग्गे। इन्ना ता मेन्ता इदिम बग्गे रई, ठीक रई। नेला फिर नाम इदिम बजे माखा बके ओन्दरोन। ओन्टा हनी कत्था बआ लक्कादन, नेला एन गुमला काला लक्कादन। नेला गुमला नू रओन एन तकरीबन 11 बजे ते लेके 1 बजे गूटी नू एन रओन एन लेखा। फिर अजगो ती गुमला ती केर्रोन एन राँची। तो आ बेड़ा नू ई करने नेला ता जे एन घोखा लक्कन के पैरी बकी हनी ऑनलाइन क्लास नन्तोन जरा सा जुक्की बग्गे नन्तोन एन लेखा घोखा लक्कन। आद मना पोल्लो। माखा बेड़ा ता अक्कुन एन कत्था असरा एरके 9, 9:30 बजे लेखा नू, 9, 9:30, 9:45 गूटी तक नू, ठीक रई। मनो मल मनो एन माखा बके नू 8, 8:30 बजे गूटी नू एन नोटिफिकेशन चिचिकलोन कि नेला क्लास ओंगोन के पोल्लोन। एन्देरगे अक्कुन तो नेला गा काना रई, अजगुन किर्रोन एका बेड़ा नू आद, हनी अदी ती अख़तारो कि एन नेला क्लास होआ ओंगोन कि पोल्लोन। ठीक रई, लेगे अन्ती ई बादरा इन्ना ता क्लासन मुंजा लक्कादन, नेला मखले नेल बेंजा। ठीक रई, मैं नेला अंड़सकन गे राँची चाड़े होले नेला क्लास एन होओन एन माखा बकी। ठीक रई, दौ कुना रआ, दौ कुना बचा टूड़ा, होरमर गे मना काला, सचिवालय नू, होरमा कुँड़ुख़र गे, एन एन्ने लेखा घोख उइय्या दरा इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, इदिन मुंजा लक्का रअदन। दौ माखा होरमारिन।